जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह के कल जौना गाना के फर्स्ट लुक आउट भइल। जी हाँ भैया, जौना गाना के बोलबा बियाहल महिला। जी हाँ भैया, काफी अलग टाइटल के साथ अलग गाना लेके पावर स्टार पवन सिंह आ रहल बने, फनी टाइप का और काफी अलग अंदाज में आप सबके देखे के मिले वाला बा सुर म्यूजिक यूट्यूब चैनल के माध्यम से। जौना गाना के गईले बने पावर स्टार पवन सिंह, शिल्पी राज। ये गाना के लिखले बने प्रिंस प्रियादर्शी, म्यूजिक दिल बने प्रियांशु सिंह और ये गाना के वीडियो डायरेक्टर बने विभांशु तिवारी। गाना की आज टीजर रिलीज हो गई बा, अभी 2-4 घंटा पहले ही टीजर रिलीज भइल हुए, जोन की जाके आप सब देख सकते हैं सुर म्यूजिक यूट्यूब चैनल के माध्यम से। आप सबको बता दें कि फुल वीडियो सॉन्ग के रिलीज डेट के भी अनाउंसमेंट हो गई बा, यानी फुल वीडियो सॉन्ग आप सबके बीच आ रहल बा कल सुबह। जी हाँ भैया, यानी कल सुबह, आज रात भर के बस देरी बाटे और कल सुबह में आप सबके सामने वीडियो सॉन्ग प्रस्तुत हो जाए। काहे कि भैया आप सबको बता दी कल सुबह 6:30 बजे रिलीज हो जाए, 6:30 AM पे। जी हाँ भैया, तैयार रही, कल सुबह 6:30 बजे आ रहल बा पावर स्टार पवन सिंह के एक अलग ही धमाकेदार टाइप के गाना। जी हाँ भैया, तो आप सब भैया एक गाना के अगर टीजर देखनी है तो बताई कि कैसन लागल है। चलते चलते वीडियो के लाइक करी, ज्यादा से ज्यादा शेयर करी। फिर से आओ नया अपडेट के साथ।